आगाह कयां खे दादूजी मॉडल क्रिमिनल ट्रायल कोर्ट जी अदालत में उमेर रुबाब चांडियो जे 3 घर भातियुनि जे क़त्ल केस जी ॿुधणी थी रही आहे। तव्हांखे अपडेट कंदा हलूं। अहम ख़बर आहे, अदालत में उमेर रुबाब चांडियो, परवेज़ चांडियो, जवाबदार धुर जा MPA सरदार खान चांडियो, MPA बुरहान खान चांडियो पेश थिया आहिनि। ब्रेकिंग न्यूज़ आहे, अवां सां शेयर कंदा हलूं। अदालत में फरियादी धुर जे वकील सलाउद्दीन पंवर जे न पहुचण सबबि ॿुधणी 12 वॻे ताईं मुलतवी कई वई आहे। ब्रेकिंग न्यूज़ आहे, अवां सां शेयर कंदा हलूं। दादूजी मॉडल क्रिमिनल ट्रायल कोर्ट जी अदालत में उमेर रुबाब चांडियो जे 3 घर भातियुनि जे क़त्ल केस जी ॿुधणी 12 वॻे ताईं मुलतवी कई वई आहे। अदालत में उमेर रुबाब चांडियो, परवेज़ चांडियो, जवाबदार धुर जा MPA सरदार खान चांडियो, MPA बुरहान खान चांडियो पेश थिया आहिनि। अदालत में फरियादी धुर जे वकील सलाउद्दीन पंवर जे न पहुचण सबबि ॿुधणी 12 वॻे ताईं मुलतवी कई वई आहे। दादूजी मॉडल क्रिमिनल ट्रायल कोर्ट जी अदालत में उमेर रुबाब चांडियो जे 3 घर भातियुनि जे क़त्ल केस जी ॿुधणी थी रही आहे। अदालत में उमेर रुबाब चांडियो, परवेज़ चांडियो, जवाबदार धुर जा MPA सरदार खान चांडियो ऐं MPA बुरहान खान चांडियो पेश थिया आहिनि, जॾहिं त अदालत में फरियादी धुर जो वकील सलाउद्दीन पंवर पेश न थियण ते ॿुधणी 12 वॻे ताईं मुलतवी कई वई आहे। तफ़सील मालूम कंदासीं। दादू मां तारिक निकारी खां जी। तारिक, आगाही ॾिजो। जी, दादू जे मॉडल क्रिमिनल ट्रायल कोर्ट नदीम बदर काज़ी जी अदालत में अॼु उमेर रुबाब चांडियो जे 3 घर भातियुनि जे क़त्ल केस जी ॿुधणी थी रही आहे। अॼु अदालत में उमेर रुबाब चांडियो केस जो फरियादी परवेज़ चांडियो, जिन जवाबदार धुर जा MPA बुरहान चांडियो, MPA सरदार अहमद चांडियो अदालत में पेश थिया आहिनि। अदालत में ॿुधणी जेका आहे उहा 12 वॻे ताईं मुलतवी कई वई आहे। फरियादी धुर जो वकील सलाउद्दीन पंवर जेको आहे उहो कराची मां रवानो थियो, जेको अञा ताईं पहुची न सघियो आहे, जंहिंजे न पहुचण सबबि जेका ॿुधणी आहे उहा वरी 12 वॻे रखी वई आहे। 12 वॻे जेको फरियादी धुर जो वकील आहे उनखे MPA सरदार चांडियो ऐं MPA बुरहान चांडियो जी जेका ज़मानत वारी दरख़्वास्त आहे उन ते दलील ॾियणा आहिनि। उन जी ज़मानत रद्द करण बाबति अॼु जेको फरियादी धुर जो वकील आहे उहो दलील ॾींदो, जंहिंखां पोइ उहो फ़ैसिलो महफ़ूज़ कयो वेंदो ऐं ईंदड़ ॿुधणी ते ज़मानत रद्द या बहाल करण बाबति अदालत पारां फ़ैसिलो महफ़ूज़ कयल ॿुधायो वेंदो। अॼु उमेर रुबाब चांडियो जे वकील खे जेको आहे सो दलील ॾियणा आहिनि, जेका ज़मानत जे लाइ दरख़्वास्त ॾिनी वई आहे MPA सरदार चांडियो ऐं MPA बुरहान चांडियो उन बाबति। जी ठीकु आहे तारिक, वॾी महिरबानी अव्हां जी तफ़सील खां आगाह करण लाइ।